कार्य करम जली तोरा से एगो गिलास नहीं के संभलत। मम्मी उ बाबू के तेल लगैले रही तो गिलास फिसल गइल ह। अच्छा तो तू हमरा के अब काम की नेबू? हाँ, बाबू के तेल लगावत रहनिया। जा जल्दी पोछा लेके आओ, ई पानी पोछा। ई लड़की तो हमरा के पागल करती है। लखा परी, ए परी, ई का करत बाड़ू? हैं? छोड़ा। ए, ई का करवावत बाड़ू परी से? का करवा रहल बानी? पानी तो गिरेले रहलिया, उहे पुछवावत बानी। पता ना ई महारानी के खाइल पियल कहाँ जाता, देही ही नहीं खिलागत। अरे सयान आदमी से गलती हो जाला और ई उम्र बाई कर झाड़ू पोछा करे के। अच्छा, ई उम्र झाड़ू पोछा करे के नहीं खे, 3 टाइम ठुसे के उम्र बा। तनकी ऐसा छोट मोट काम करे के कह दा तिनके से ना होई। रौरे के ढेर बेचैनी धइले रे बच्चा गोद लेवे के। अरे आपन बच्चा भइल की ना भइल, ई रउआ हां से फालतू हमरा कपड़े पला के मर देनी। सुनो, बार बार एकरा के बोझ मत कहल करा। अरे एकरा खराब लग सकेला। ओकरा खराब लागे तो लागे, जब जवान होई ना तो ओकर बियाह करे में और पैर के तलवा खिसक जाई। आज जवन पैसा रउआ ओकरा में खर्चा कर रहल बानी, उहे पैसा हमर लइका के पढ़ाई लिखाई में काम आ जाई। और रउआ जब गोद भी लेवे गईनी तब बेटी ई महारानी के ना हम 5 टाइम बैठा के ठुसाइब ना। तोहरा जौन करे के बात करा। तोहरा से बहस करे के हमरा में हिम्मत नहीं के। बट कैसन औरत भी आई। अब तू खड़े खड़े मुंह का देख रहल बाड़े, लगा पूछा। मम्मी हम ई घर के सारा काम कर दे अब, तू खिसिया मत। ई ले, सारा कपड़ा सरिया के अलमारी में रख दे। ठीक बा मम्मी। इले ही एक गंवार औरत, तोरा के अभी ले समझ में ना आइल का कि चाय गरम दिहल जाला या ठंडा? दीदी चाय तक गरम बा। अच्छा गरम बा। हाँ तो दीदी दीदी छोड़ी ना, दीदी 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 छोड़ी, दीदी। ए देखा, ज्यादा रोए के नाटक मत करो। चला जा, न तो ही देखा तारू भाई फेंक दे मुंह पे चायवा। दीदी कैसन बाड़ू? हम ठीक बनी। प्रणाम मम्मी जी। बैठा। हाँ और बताओ, घर में सब ठीक बा ना? हाँ मम्मी जी, सब लोग अच्छा बाड़े। एक गंवार औरत, खड़े खड़े मुंह का ताकत आरू। घर में मेहमान आयल पड़े ना, जाके कठौत में पानी लेके आओ, पैर धोआओ। अरे दीदी सब छोड़े ना, ये बताई राजीव कहाँ बाड़े? हम उनका से मिले आयल बनी। अच्छा चल। हाँ। सामान कमरा में पहुंचा दिया। चला और कैसन बा? जा ले जा। कि तू एजा आ गई। देवर जी, देवर जी देखी रहुआ से मिले क्या बा? राजीव आप कैसन बाड़ा? ठीक है। आपके एक्सीडेंट के बारे में सुन के हमके बहुत बुरा लागल। बाकी एग्जाम की तैयारी के चलते हम रहुआ से इतना दिन से मिले ना आ पैनी। कोनो बात ना। और एग्जाम कैसन रहा? एग्जाम बहुत बढ़िया गई। और आगे का प्लानिंग बा? आगे का? आगे शादी करके सेटल हुई है। ऐसे कब तक अकेलापन दूर करे खातिर किताब कापी में अजराइल रही है। किताब कापी इंसान के एगो अच्छा दोस्त हो सकेला, मगर जीवन साथी ना। वैसे एको बात बोली, रहुआ त्रिशा से शादी ना करके बहुत बड़ा गलती कैले बानी।
रवा चाही तो वो गलती आज भी सुधारल जा सकेला। सही कहता भाभी। त्रिशा से शादी ना कर हमारा जिंदगी के सबसे बड़ा गलत फैसला रहा। और अपना परिवार के मर्जी के खिलाफ हमारा के शादी ना करे के चाहते। हमरा के सालनी के ई दुख से दूर कर ही के बड़ी, नहीं तो ओकरा के ही लोग जीते जी मार दिया। ये लड़की के हम छोड़म ना। मम्मी वो चुप, जब देखा तब मैं करत रहले। 5 मिनट कहनी हाँ, बच्चा संभाल, लेकिन तोरा से ना भाई। चुप, 5 मिनट में ही बच्चा के रोवा दिलस। अब हमार मुंह का देखा तड़ी, जाके किचन में से सब्जी लेके आओ। मम्मी सब्जी यहाँ बैठ। चल, आलू प्याज सब अलग कर। मम्मी हमरा के ना आवेला। तू ना जानबूझ के सब काम खराब करेली ताकि सामने वाला काम करावे से मना कर देवे, लेकिन हमू ना तोर सब चला के निकाल दे। जब रात भर भूखे रहबे ना तो सब अकल ठिकाने आ जाई और सारा काम भी करे आ जाई। चल जो बाहर जो। चल बाबू। पूरा परिवार के साथ देखी ये फिल्म और छठी मैया के महिमा जानी।